रुको जरा। हाँ बता भाई, कहाँ जाना हे तोला? पलारी, संडी, कोदो, महाराष्ट्र, मलेशिया, साउथ अफ्रीका? वहाँ तक जाए बर मोर वीजा नहीं हे भाई, फिलहाल आगे तक छोड़ देबे गा। आगे का भाई, मैं तोला पीछे तक को छोड़ दूँ। चल बैठ। चल कोरबा जाबे, त झूरी जाबे, कटघोरा। बस भाई, यहीं तक जाना हे। एक भाई पैसा। साले तू। तोर बर अइसे लूहूं करधन के बवंडर हो जाही, चल ना। 30 रुपया होइस मैडम। अरे पैसा के लालची इंसान, मैं तो डौकी हरों। अरे डौकी हरस त का होगे, धंधा धंधा होथे भाई, घोड़ा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? चल ठीक हे, ते घर आ, तोला एक लोटा पानी घलक दूं ना, 20 रुपया लूहूं। ज्यादा बात मत कर, दूसरा डौकी बना लूं, वो पैसा वैसा नहीं लेवय। तेरा क्या होगा कालिया? अब तोला दूसरा डौकी चाहिए जी? हैं? ये क्या हो गया? बिल्कुल नहीं चाहिए बेबी, अब तो सात जनम का 70-80 जनम तक ना तिहीच फाइनल हे। अब आए ना लाइन पे। जांजगीर, कोरबा, लोरमी तक मोर। चला भाई, तर्रा, झरौदा, मटिया। भैया, मटिया जाना है। बैठा भाई। चलो। अउ कोई हे तर्रा, झरौदा, मटिया वाले? मोला चुंदी म खेला के राख लेना वो। दे भाई पैसा। काय के पैसा बे? तुमन मोर गाड़ी में हव, मोला पैसा देवा। अबे, ये हमर गांव के नियम हे, जे भी गाड़ी वाला हमर गांव के रोड में चलाथे, ओला पैसा दे लगथे। अउ जो नहीं देवय, तेकर गाड़ी में हमन आगी लगा देथन। ये क्या सुन रहा हूँ मैं? 6 रुपये होइस भाई। तोर जेब में जतना हे, ओतना दे। अरे, बड़े खतरनाक लोग हैं। मोला झोलटू राम बना दे हे वो। चल भाई, छोड़ दंव का? हाँ भाई, तहूँ छोड़ दे, उहू छोड़ दिस। ओकर ले अच्छा मार डरा ना यार मोला। अबे साले। अबे साले दिल जले आशिक, दोबारा नजर मत आबे, असन गोली मार दूं। गोली मार देगा मेरे को। तोला लाज शरम लागथे जी? घूमे बर जात हन, गाड़ी घोड़ा नहीं लाने हस, अब कामे जाबो? ते ह ना, तोर आँखी ल इंजन ऑयल म धोए कर। ए देख, तोर आँखी फूट गे, इतना अच्छा गाड़ी लाए हों, ओती देख। इही गाड़ी लाने हस, इही में घूमों मैं हा। त कइसे? एला आलतू फालतू गाड़ी समझ रखे हस का? BS6 के टॉप मॉडल हरे, ऑटो पायलट वाला। एमा पेट्रोल डलाए के जरूरत नहीं हे, खुद खा अउ खुद चला। वाह जी, का दिमाग लगाथस, तोला तो अवार्ड मिलना चाहिए गधा समाज द्वारा। मैं तोर बाप के हाथ से अवार्ड ले लंव भाई, मोला लाज लगथे। का? ते मोर बाप ला गधा बोलेस? अरे वो बोले के का जरूरत हे भाई, वो तो सब जानथे कि तोर बाप गधा हे तेला। मात गे हे समधी, मात गे हे। रुक, आज मैं नवा चप्पल पहिरे हों ना, तेकर सेती बांच गेस तैं। काबर? अरे मैं नवा चप्पल पहिरथों ना, ते दिन कोकरो पर हाथ नहीं उठाओं, नहीं तो आज तक खतम रहेस। तेरी माँ की। ऑटो वाला आ गे। ले बेटा, प्यार न किया तो क्या किया? बताओ भाई, कहाँ जाना है? महादेव घाट जाना हे भैया घूमे बर। अच्छा चलो बैठा। मैं एकर संग नहीं बैठों भैया। हाँ, त महूँ तोर संग बैठे बर मरे नहीं जात हों भैया, महूँ एकर संग नहीं बैठों। अब अगर ते मोला बिठार देस ना, त मैं अपन मरे मुँह देखहूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अब ठीक हे भाई, होगे तुम दूनों झन के व्यवस्था। बस सीट बेल्ट लगाए बर झन भुलाहू भाई, का चालान उलान कट जाही। ये क्या है? तोर गाड़ी बइला अब्बड़ हदीद हदीद करत, रुपेन थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना। देखव भाई, शादी से पहिली ना हम मन तुंहरे जइसे बिकट झगड़ा होत रहेन, त शादी होइस त समझ आइस कि झगड़ा लड़ाई में कुछ नहीं रखे, जोन रखे ना ते बैंक में रखे। अरे दादा रे! तेकर सेती खूब मेहनत करके ढेर सारा पैसा कमा अउ बैंक बैलेंस बना, अउ नहीं बना सकत हो ना, त कम से कम तुम दूनों झन अपन दाढ़ी मेछा ल बनाओ यार। तोर साथ साथ ना ए नोनी के तको दाढ़ी मेछा हल्का फुल्का आगे। भगवान तयू गए कहाँ? कैसे पलट के कार्य? अरे, इमन कहाँ चल दिस? एकरे सेती कोई ल ज्ञान नहीं देना चाहिए यार। काहे मुफ्त के ज्ञान देबे ना, त कोनो कदर नहीं करे। आज के बाद कोई ल ज्ञान नहीं देवों भाई। आप कहाँ के ज्ञानी बाबा? साले, अगर कल तक मोर पैसा नहीं मिलही, जान से मार दूं। रहमान डकैत की दी हुई मौत बड़ी कसाईनुमा होती है। king, but I bop with my saint. They call me a bad man, that's a fucking. Hello police, तुमन कोनो जानथो का एला? जब तें आए हस त कोनो देखे हस का? नहीं देखे सर। खूनी कोई तो देखे होही। मैं देखे हंव साहेब। कोन ला देखे हस? नाम तो नहीं जानों साहेब, लेकिन एक झन ऑटो वाला रहिस हे, इही मेर ले एकदम हड़बड़ी भागत गिस हे। वो ऑटो के नंबर देखे हस? ऑटो के नंबर, हाँ साहेब, CG 04 PN 9039, ये हरे साहेब। 9039। वर्मा, ये ऑटो वाला पूरा कुंडली निकाल। हाँ सर। ए जी, नवा बाल्टी लाए हंव, तेम सब्जी हवय, गिराबे मत, देख के निकालबे। हाँ, जाना तो तोर जैसे झोझवा नहीं हंव। 9039, ऑटो तो यही हरे। तोर पति कहाँ हे? अंदर में हे सर, का होगे? जल्दी चल वर्मा, भागना नहीं चाहिए। साले ऑटो चला साथ साथ मर्डर करे घलो दे हस। बता बे विनोद ला काबर मारेस? लगथे आप मन ला गलत पता मिले सर, मैं कोई विनोद ला नहीं जानंव। साले झूठ बोलथस। सच सच बता। मैं अपन पत्नी के कसम खा के कहत हंव साहब, मैं कोनो ल नहीं मारे हंव। हाँ सर, मैं अपन पति ला अच्छा से जानथंव, ये कोनो ल नहीं मार सके। अगर ये मर्डर नहीं करे तो पूछ अपन पति से, ये खंडहर में का करत रहिस हे? मैं वो दिन बहुत थक गे रहेंव साहब, त खंडहर के तीर में दारू पिए बर गे रहेंव। अउ मस्त खंडहर के पास आराम से बैठ के दारू पियत रहेंव। अचानक खंडहर से किसी के चिल्लाए के आवाज आइस। मैं जल्दी जल्दी खंडहर के अंदर गेंव अउ जैसे ही अंदर जाके देखेंव, अंदर एक झन आदमी के लाश रहिस हे। मैं बहुत डर गे रहेंव साहब, अउ डर में वहां से भागत आ गेंव। हाँ सर, कुछ दिन पहिली मैं ऑटो चलात रहेंव ना, तो वही आदमी ल दू झन आदमी मन बहुत मारत रहिस हे, ओला जान से मारे के धमकी भी दे रहिस। मोला लगथे सर, ओला वही आदमी मन मारे। कोन आदमी? पहचान लेबे तें ओला? हाँ सर, पहचान लूं। चल। ओ दे साहब, उही दूनों झन हरे। कांस्टेबल पकड़। हाँ सर। अबे साले। बता बे, विनोद ला काबर मारे हो? अबे साले, झूठ बोलथस। जब मारे नहीं तो भाग काबर बे? अब हम गांजा बेचत रहेन त डर में भागेन साहब। साले पुलिस के आंखी में धूल झोंकथो। ऑटो वाला गवाही दिस कि तुमन ओला जान से मारे के धमकी दे रहे हो। धमकी दे रहेंव साहब, काबर कि मोर 1 लाख रुपया लगत रहिस हे अउ साल भर से घुमात रहिस हे, त डरवाए बर धमकी दे रहेंव। लेकिन ओला हमन मारे उरे नहीं हन साहब। अब विनोद के घला तलाशी ले लगही वर्मा, तभे कुछ सुराग मिलही। Daddy's home. एक कमरा के अच्छा से तलाशी ले वर्मा, एक भी सबूत छूटना नहीं चाहिए। हाँ सर। Auto driver. आज के कितना कमाए, इस पूरा हिसाब दे। ठीक है। पेट्रोल के काट के 780 रुपया होइस। लेकिन गाड़ी बैटरी वाला हे ना, ओमा पेट्रोल नहीं लगे। अरे गाड़ी नहीं लगे, लेकिन मोला तो लगथे। जानथस ना, एकर बिना मोर गोड़ नहीं हिले, त चक्का कैसे हाली? अउ गाना भी बने हे, जीना है तो पीना है कहिके। अब अतना मेहनत से वो गाना ल बनाए हे, तो गाना ल गलत साबित कैसे कर दंव? बात तो सही है। वो गाना सही साबित करे बर ना, रोज मैं आधा पाव मारथंव। अरे अकेला अकेला कब तक पीबे? कभू महफिल में हमू ला शामिल कर ले। त मत पूछे कर साहब, जूठा कस दिखथा, तेकर सेती कोई नहीं बुलाय। चुप बे। सर, आप मन यहाँ कैसे? खूनी के पता चल गे का? खूनी तो तोर बगल में बैठे हे। का बकवास करथस सर? बकवास नहीं करथों मैडम, पूरा सबूत के साथ आए हंव। पूजा, ये सब का हरे? ये सब सही हरे जी। विनोद मोर बीएफ रहिस हे अउ मोला ब्लैकमेल करत रहिस हे। बता तैं मोला काबर बुलायस? मोला बेरोजगार हे करके तोर बाप ह ऑटो ड्राइवर से तोर शादी करा दिस अउ तैं खुशी खुशी कर भी लेस। खुशी खुशी नहीं विनोद, मैं अपन पापा के वजह से मजबूरी में शादी करेंव। बस पूजा, मोला तोर कोई बहाना नहीं सुनना हे। तैं मोला 5 लाख दे, तोला कभी परेशान नहीं करंव फिर मैं। 5 लाख? मैं तोला का बात के 5 लाख दूहूं? मोला पता रहिस, तैं इसे नहीं मानस। एखर अलावा प्राइवेसी में बहुत सारा फोटो हे, तोर पति ल भेज दंव का? मैं तोर हाथ जोड़त हूँ विनोद, ऐसे मत करबे। मैं कैसे भी करके ना पैसा के इंतजाम करत हूँ। फिर एक दिन मैं ओला पैसा दे के बहाना में बुलाए हूँ। लास पैसा? धर ले पैसा। अपन शादीशुदा जिंदगी ल बचाए के चक्कर में मोर से बहुत बड़ी गलती हो गई सर। हर लड़की के पास्ट रहिथे पूजा, मैं तोर साथ जिए मरे के कसम खाएंव, त का मैं तोर बात ला नहीं समझथंव? एक बार तैं मोला बताए तो रहिते, मैं तोर से इतना बड़े गलती नहीं होन दे रहितेंव। तोर मजबूरी ल समझ सकथंव बहनी, लेकिन कानून सबके लिए बराबर हे, सजा तो तोला काटे ल पड़ही। प्यार में ली गई एक प्राइवेट फोटो या वीडियो बाद में आपकी जिंदगी की सबसे बड़ी सजा बन सकती है। इसलिए याद रखो, जो सच में प्यार करता है वो कभी प्रूफ नहीं मांगता। और अगर कभी ऐसी गलती हो भी जाए तो डर कर कोई गलत कदम मत उठाइए और अपने परिवार या किसी भरोसेमंद व्यक्ति को इसकी जानकारी दे।